हाथ जोड़ के एक बात कहूंगा जी, बुरा ना मानियो। ना जी। कम तै कम आज के दिन तो चौधरी साहब नै होणा चाहिए था ना। जी, उनका होणा ना होणा बराबर सै। साल 6 महीना में कदे आ जा तो आ जा, दारू पी के बेरा ना कड़ै पड़े होंगे। एक तो बेटी है जी आपके, अर आज के दिन तो कम तै कम उसका कन्यादान करण का हक बणे था। कोई ना जी, मैं भी न्यू पूछूं थी जी, पांच आदमी आई तो मन्नै भी कही थी, आप भी बाबू बेटे आ गए। देखो, आपके ऊपर कति किसी तरह की दाब हम नहीं गेरना चाहवां थे। देखो, इनका ब्याह है, ये दोनों आगे, म्हारी खातर इस समय सब किमे आ गया। मेरा आणा जरूरी था, मैं आण पहुंचा, आपकी समझण तै आप फिट लिए। रही बाळकां की बात, अर तो इब तो रिश्तेदारी बण गई जी, आंते जांते रहेंगे। हाँ, मैं भी न्यू सोचूं थी, दोनों बेटे भी ना आए आपके। कोई बात ना, मैं बतावण तो लाग रहा, घणी सोच नहीं करया करते सै, सारी चिंता दूर होगी है। आपकी बेटी, ये म्हारी बेटी होगी सै, शिकायत का कोई मौका नहीं देंगे, है ना बेटी? चालां, इजाजत दो जी। ठीक सै जी, कोई गलती हो तो माफ कर। ना जी ना, आप तै के गलती हो जी? खुश रहो बेटा। हाँ, चलो बेटा, बैठ जाओ। आजा बेटी, आराम तै आइए। डट जाओ बेटी, पाछे ना हो। तो के हो गया बाबू, अपणे घरां भी ना जावां के? अरे न्यू देख ले नै, बहू आई सै, पहला कदम धरेगी, तन्नै जरूरी है पहले मेरी बेटी का कदम पड़ेगा। आजा बेटी, आगे नै आड़ै खड़ी हो जा। बस, सुणै है के भागवान? ए बेटी रजनी, आइयो। बेटी, तेरी माँ की, हाँ, आजा। अरे खाली हाथ आण लाग रहे सो बावली हो। आरता की थाली, कोई स्वागत, वेलकम, किमे चीज हो सै के ना? हाँ, हाँ, ये मंगवाई। रजनी, जा लेके आ बेटी आरती की थाली। माँ, छेती वो चावल रोटा मंगा ले, न्यू लात मारया करें। डट जाओ, सारे काम हो जाएंगे, डट जा। जा बेटी। क्या करणा है बाबू लोटे का? बेटी, वेलकम नहीं करेगी? घरां नई बहू आई सै। थारा वेलकम हो गया था ओड़ै, तम दो बंदे लेकर चले गए। बेटी, इसे टाइम पे न्यू नहीं बोल्या करते, तेरी दुराणी सै, चाहिए तन्नै न्यू, हाँ, इसका हाथ पकड़ के इसनै अपणी गेल्या भीतर ले। दुराणी होगी अपणे घर की, मेरी ना लागदी किमे भी, नंगड़ घरां की। ए, तू किसी बात करे है रजनी, थोड़ी तो शर्म कर ले। के शर्म कर लूं माँ, मन्नै किमे गलत कह्या है? तन्नै तो बेबे घणा बोलणा आ गया, चिंता ना करो, मैं ल्याऊं थाली। हाँ, ठीक सै, जा ल्या, कोई बात ना बेटी, बुरा ना मानी। मनहूस किते की, चाल। बेटी, शुरू दिन तै इसी सही है, कोई बात ना, सहज सहज तू भी समझ जाएगी अपणा सुथरी तरियां, हैं? मैं भी काढ दूं माला। ना, पहरे रह, के जरूरत है, ले या भी पहर ले छे। के बात, कमरा वमरा भी ना सजा राख्या किमे? तो कमरा तो इब सजेगा, दूल्हा दुल्हन इब आए हैं, आपे सजा देंगे इब। कौन से ब्याह में देख्या है अक दुल्हन खुद अपणा कमरा सजावे या दूल्हा आके ना कमरा सजावे? तो फिर के फर्क पड़ै है जी? देख, मैं आपनै पसंद, आप मन्नै पसंद। ना, आप कित करो मन्नै पसंद हो? उस दिन तो न्यू कहो थे, अब तो इतने मोटे हो, आपनै तो पतला होणा पड़ेगा। ओहो, वो तो मैं मजाक करूँ था। मैं न्यू चाहूँ था कि मैं आपनै थोड़ा हंसा दूँ। इस कारणै तो चुटकुले से सुनाए थे वो तो। बस न्यू है जी, लड़की मुस्कुराती हो ना तो ज्यादा सुथरी लाग्या करे उस टाइम पे। हाँ जी, और टेंशन ना करो जी, आपनै कति राणी बना के रखूंगा, किसी चीज की कमी ना होने दूंगा घर में। फिर यो कमरा इतना खाली क्यूकर है? कुछ भी कोनी धरा याड़ै। ओह जी, यो पहला कमरा था मेरे भाई का। इस कमरे में दो भाई की सुहागरात मना ली पहले। अब मेरे बाबू नै सेटिंग करके यो खाली करवाया है, समझ गई, अपणे खातर। शर्म तो ना आती होगी? के हो गया? दूसरे की चीज नै यूज करण लाग रह्या। क्यों, थारे घर में और कमरे कोनी? ओहो, तो कहण तो लाग रह्या। के कहण लाग रह्या है? बाबू नै सारी एडजस्टमेंट कर दी। क्यां की एडजस्टमेंट कर दी? उड़ै तो बड़ी बड़ी बात मारो थे। अरे तो मेरी बात सुन ध्यान तै तू। देख, भाई और भाभी इब नीचे रहंगे। बाबू नै तो खोल कर ली इस बात की। और मैं भी अकड़ गया था, मैं खबरदार सै, वो कमरा तो मेरा है और मेरी बहू का है। बहू का है। और वा कौन थी? वो तो मेरे बिहारण सी। बिहार की कोनी वा, यूपी की है वा। तो फिर वा भी है उन तक। भाभी है मतलब मेरी, और दूसरी है वो पंजाब तै है, वा भी भाभी है। के बात, थारे घर क्यां नै चिड़ियाघर खोलण का इरादा बणा राख्या है के? ओह, जानवर कट्ठे थोड़ी कर राखे हैं, अलग अलग स्टेटां के माणस कट्ठे कर राखे हैं, यानी कि पूरा भारत मेरे घर में ही है। तेरी माँ कड़े गई है? मेरी माँ तो हरियाणा की सै। अर तेरा बाबू? बाबू तो इसे गाम का सै। मतलब बहू तीन्नू न्यारी न्यारी स्टेटां तै। ओहो, दोए तो न्यारी स्टेटां तै ही, आप तो हरियाणा ते सो। हाँ, तो हरियाणा की होगी, पंजाब की होगी, यूपी की होगी, के बात है, रिश्ते रास्ते ना होवे थे के? किसी बात करो हो, पागल हो रही हो? जो इतनी दूर जाकर नै बहू ल्याणी पड़ी। मेरे भाई की लव मैरिज है। हैं? हाँ, आपने कोई रिश्ते ना हो थे। तेरे ब्याह में भी कोनी आए? वो बस न्यू ही ना गए भाई, उड़े जाके भाई थोड़ा, मतलब कि गरीब से भी होता है, क्यों उनके ऊपर बोझ डाल्या, जावां अर मिठाई सिठाई का और भी लेण देण में खर्चा हुआ। वो तो दो बंदे गए हो, इतना है जब होणा था, इतना है खर्चा जब होणा था। तो जी, मेरे बाबू का स्वभाव ऐसा है जी, वो कोनी चाहता कि नाजायज किसी का एक भी रुपया लागे। इस कारण तै, अर देख, जो भाभी ने कह दी थी ना, वो बस न्यू है, थोड़ा दिमाग सा ही सा उनका गरम सा, वो मजाक में तो कम कही ये बात, इसी कोई बात ना है। और अपने ब्याह सारे राजी हैं। हाँ। वो तो दिखण लाग रहा था मन्ने। अच्छा, आज आप वो घूंघट कर लो, मैं वो आपका चांद सा चेहरा देखूंगा ठाके। देख तो लिया, इब के चांद का चेहरा देखणा है। तो फिर क्या हो गया जी, वो तो रस्म सी आ रहा है। हाँ, अर एक बात और जी, सॉरी, मैं उस टाइम तो मोटी माटी कह दी थी। आप तो कति स्लिम बॉडी हो, कति फिट हो, कति जीरो साइज फिगर आपका तो। और आप तो खाइयो अच्छा घी दूध देणा हमारा, अच्छा मोटा होने की जरूरत है आपने। मैं तो न्यू सोचूं थी, मखा पागल पल्ले पड़ गया मेरे तो। ए भगवान, पागल कोन जी, मेरे तो कहा ना प्रेमी, मैं आपको प्यार का दीवाना हूँ। ये बापू कर लो एक बार जी। इस कुंडा में क्यों करो जी? ठा ले। फिर गिफ्ट कड़े है? ओहो, गिफ्ट तो जो सुनार ते कही थी, उस ते हार की साई दे राखी थी, उसने बणाया कोनी, मतलब 2-3 दिन लागेंगे। तो कोई ना, बड्डा हार है, राणी हार बरगा। वो जब आ जाओ ना, जब देख लियो, मुंह दिखाई, वो भी दिखण लाग रहा है। जी, इसी माड़ी बात ना करो, देखियो, आपको भी वो चीज। भाई, न्यू बैठण तै किमे काम कोनी चाले। साफ सुथरी बात सै, आपां ने काम छोड़ना पड़ेगा। थाम तो पागल हो रहे हो सारे के सारे। इब इनका चक्कर में अपना काम छोड़ के बैठ जावां के, न्यू बता तू। तो काम छोड़ दे भाई, तू न्यू बता, वो बस छोड़ना छोड़ना दिखे है। नाटते नाटते ब्याह करवा ले, चुपचाप रह गए, यो म्हारी आंखां आगे वार रहेगी। लाला, इसके समझ में ना आवे, कितना ही समझा ले इसने। मैं तो पागल हूँ ना रजनी। पागल ही हो तुम, समझो किसे की बात। भाभी, इन्हें छोड़, मान जा भाई, तो काम नहीं करना था हमने। मैं तो काम का हाथ भी ना लगाऊं। सारा काम वा करेगी ना, अपना बेरा पाट जा। बस। मेरी मन्नो ना, सारे आपां अड्ड अड्ड हो जाने हैं। इसकी सुन लो भाई, अड्ड अड्ड हो जा। किस तो अड्ड अड्ड है? ओ बापू ने साफ जवाब दे दिया, बेदखल कर दूंगा, जाओ जी जाना है। वो अड्ड अड्ड ने लेके चार भांड्या ना अपना जिंदगी भर हांडे जावां पागल की ढाले। हम भी होश का थे, म्हारे में भी ज्ञान सै, पर सारी जमीन बाप का नाम सै। 1 मिनट में ठोकर मारेगा, कुत्ते की ढाल बाहर फेंक देगा। तो फिर काम तो तुसी करदे ही हो। अरे काम तो करदे हाँ, 12,000 मैं लूं, 10,000 भी यो ले है, बता 22,000 में क्या हो जाएगा? 22,000 के तो हम कपड़े पहन ले हाँ। ते फिर की हो गया, 22,000 रुपये बतेरे अपने, वैसे भी केड़ा गुग्गन रोंदे ने अपने। तेरी बात भी सही सै, लेकिन थोड़े दिन बाद बालक भी होंगे, फिर क्या करांगे? दिमाग तै काम ले लो अपने ही, ठीक है? तुम तो चुप ही रहो। अरे तो फिर काम तो करना पड़ेगा बाबू, तो करनी पड़ेगी बात है। तू सबसे हम बात ना करे, ठीक है? और ना हम घर का काम करे, इब तो सारे घर का काम वा करेगी और वो बोला करेगा थारा भाई। मैंने साफ साफ कही थी कि मेरी बोबो इस घर में आवेगी, लेकिन मेरी किसने मानी है? इब देख, मेरी बोबो ने तो इतना बढ़िया हस्बैंड मिला है, जहाज उड़ावे जहाज, और एक नंबर का छोरा सै। और तेरे भाई ने देख ले, घसूंद लागे है किमे करदा ना धरदा। एक चीज और भी तो है, तेरी बेबे की किस्मत थी जो उसने इसा मिल गया है। मेरी बोबो की तो किस्मत थी, या देख ले, नंगड़ करेगी किमे लाई ना दाई। हाँ, भाभी खातर ले आंदी पहले, वो हार जार ले, तो भाभी राजी हो जांदी, है ना? आपां एक काम करदे हैं भैणे, आपां किते बाहर जॉब कर लेने। इसकी सुनो, 3,000 पीस ने दिया कोई साड़ी की दुकान पे, 2,500 उसने दे देगा। बता के करांगे आपां, हैं? जॉब लाग जाए, पढ़ी लिखी सै। लाला, कम से कम कलेश तो बचेगे। ते घर का खर्चा तो चल जू। रहने दो भाई थाम, ठीक सै, कित्ते कोन जाना। किमे आपां ने सोचना पड़ेगा किसे। इब रहने दे, किमे सोचण ने, घणा सोच सोच के तो नाश हो लिया। इब जिसा गुजरे उसा गुजार लो भाई, ठीक सै। ये परिवार है, सारा बंधा है, बंधा रहेगा न्यू ए। बोले, आपां ने सोचना पड़ेगा। तैं किमे कोनी सोचा है? तो लाला नौकरी की तो नौकरी नहीं छोड़ता। मेरी तो पार कोनी बस लाला, बात खत्म। तो उस गेल के, उसका ब्याह थोड़ी होया तेरे गेल है। उल्टी बात करण लाग री भाभी। इसके धोरै तो तेरी बात पाया करे, ठीक है, और वा भी काम की नहीं पाओगी। आपने तो मेरे में गलती दिखे है। चुप है। क्यों? तो एक काम कर ले भाई, मैं कहण लाग रहा, मेरली बात मान ले, जे काम नहीं करेंगे ना, जोर पड़ेगा। और तू देख लिए, कोई दिन में नासा पाणी आ जाएगा इनका। ना लाला, इसने समझा दे, मेरे गेल बात करने की जरूरत कोनी, जिसने अपनी टांग ऊंची रखनी। कोई ना भाई, तू देख लिए, तन्ने के करना है। ठीक है भाई। के? मान गया के? जो थामने अच्छा लागे वो कर ल्यो। मान गया के? मैं नाटण लाग रहा, फिर थाम ये जबरदस्ती करण लाग रहे। नाटोगे तम तो। हाँ, चले जाओ उठ के, और कोई काम तो है कोनी तमें, हमेशा बात में तो भागना ही आवे। असली गलती तो भाभी तेरी है, ये बिठाया ल्याके, तन्ने बेरा कोनी इसका, शुरू तै दिमाग अलग सै। जो थम कहो ना, वो ही काम करते हो, ठीक है? अपना आप करेगी सारा काम, पसीना आ जा, छोड़ के खुद ही भाज जाएगी। सही कह लाला तू। हर देख। और बेरा के चीज है, बाद में रोंदे नू भी कहेंगे, "ये तेरी बाण के करवा दे रे," फिर पड़ते नाट जिए। उसका तो हो गया। हो गया उसका तो, ये एक महीने बाद ब्याह है, और मैं तो ब्याह में जाऊंगी, और देख वहीं रह आऊंगी 10-15 दिन, फिर देख लग जाएगा पता। ये रोटी राटी बनाओगे नहीं थम? अगर हमने भूखा छोड़ोगे। लाला देख, फालतू नहीं, इबे तन्ने कही है कि हाँ काम ना अरे तो म्हारी तो बनाओ, वो जो लाली है उसकी टाल कर दो। क्यों कर दे उसकी टाल? जिब हम सारे कुणबे की बनाया करते तो वा भी तो बना सके ना सारे कुणबे की। तो मतलब बाट देखनी पड़ेगी। हाँ। चलो, बैठा ऊपर पूछवा दियो। तेरे आला तो फिर भी काबू में आ जाए, अर मेरे आला तो नकचड़ा सा अजीब ही है, किसी की बातें कोनी सुनता, अपनी टांग ऊंची राखे। पर हुण मैं की दसूं? निशा, रविंदर बेटा, निशा है। क्या हो गया माँ? सो जाने दे, नींद पूरी ना हुई अब तक। नींद पूरी ना हुई है? टाइम देख्या के हो रहा है? 11:30 बज रहे हैं और तले लुगाई बैठी मुंह देखण खातर। तो यो क्या था माँ, एकदम करंट सा लग गया, इतना तेज थप्पड़ मारा करन। तो और क्या होगा? शर्मा माड़ी ही, तू भी कत्ती गेले डूब गया। ये तो माँ, उसकी नींद पूरी ना हुई है, उन्हें सुत्ते रहने दे एक बार। वो लुगाई आ रही है ना, तुम कह दे, फिर आ जाएंगे। दिमाग चल गया के तेरा, हैं? अके एक दिन में पट्टी पढ़ा दी बहू ने। तुम इसमें पट्टी क्या पढ़ानी थी? जी बता रहा, उसकी नींद पूरी ना हुई। क्या हो रहा? क्यों रुक्के मारण लाग रही है? यो तेरा बोलण का कौन सा तमीज है? तो तेरी कौन सी तमीज है? सोण भी कोन दे ढंग तै। सारी रात की और के करे थी? 11:30 बज रहे हैं। तो फिर बज रहे हैं तो के करूं? तो माँ, गलती तेरी है, जब उसकी नींद पूरी नहीं है, उठ के क्या कर लेगी वा? बिना बीमार हो कर देगी तू। पहले ही दिन ओली लाग ली बोलण या तो। तो माँ, और तू पहले दिन के नाम है कमरे का दरवाजा पीटण लागी, वो तो शर्म कोनी आई होगी तन्ने? मेरा पहला दिन देख गया, खुद का भी देख ले। तो शर्म तो मैं कती छत पे बाट देख के जब आई हूँ। बाट देख के आई यार, वे कौन सा लड्डू लेण आ रही है, बजा दे उन्हें। कोई आड़े मैं ताजमहल हूँ जो मन्ने देखण आई है? तो नई बहू ने तो देखण आया करे। क्यों आया करे देखण? आड़े कटूंगी, कितने कोनी मरूं मैं। तो माँ, ये हफ्ता तक भी पुरानी कोनी हुआ, साल तक भी पुरानी कोनी हुआ, नई रहोगी यार। अड़के तड़के ना भाई, ये तो एक दिन में होली पुरानी तो। इब इसमें नया रह के गया? ये इतनी ओली बोलण लाग रही। तो माँ, किसी बहकी बहकी बात करण लाग रही है तू। मेरी ये बहकी लागे है, इसने कुछ ना कहता। तेरी माँ का दिमाग चाल लिया है, ठीक है, इसने करवा दो मेंटल हॉस्पिटल में एडमिट है। तो माँ, मेरे ख्याल तेरा बीपी वाली दिक्कत फेर होगी लागे, तो एक गोली लिया डॉक्टर ने दिखा के। और भाई, बाबू ने कह दी, वो ले जाएगा, मन्ने तो टाइम ना है। ठीक सै भाई, सो जाओ तुम, कर लो कुआड़ बंद। इब के सो जा, सारी नींद की तो याता कर दी, सोता होता मैं। तो कोई ना, आ जाएगी नींद 15 मिनट। सुर कोनी के तेरी माँ ने? तो सिखा दूंगा। और तू भी आराम तै कोनी बोल सकता, तन्ने न्यू बेरा सोण लाग रही है। मैं कती न्यू न्यू करके बोलूं था। न्यू न्यू बोला था, सारी सुना थी मैं, जितना तू अंबर में का लिकड़ा था। सॉरी बाबू, गलती हो गई। अपने घर का ना समझा दिए, लिमिट में रहे, ठीक है? हाँ, पूरी पढ़ा दूंगा मैं तो, तू आप पूरी पढ़ा देंगे। सो जा। तू जा परे, चल, बंद कर दे दरवाजे ने। बाबा, मन्ने बाहर क्यों काढे है? एक काम करूँ, अरे रुखाली कर लूँ, नहीं फिर कोई आओगा, फिर जगाओगा। कोई आओगा ना, पहले कह दूंगा, सो अब मेरी करा। ओहो, आड़े खड़ा हूँ पहरेदार की ढाल, ना तो भड़क लेवै। ए भगवान, सैनी तेरे फायदे की सोच रहा था। कोई बढ़िया सपना देख ले मेरा इतना सो के। तेरा ही सपना देखूंगी के मैं? तू चला जा आड़े तै, सो लेण दे मन्ने। तो मैं तो न्यू खड़ा था कि मैं को रहा कि तू डिस्टर्ब कर देगा। हाँ, तब कर दे ना, उड़े जाके बैठ जा ना, ऊपर कोनी आवे कोई। ठीक है भगवान। नहीं, मेरी तो सही सुन ली रब ने। सही है, इब लगेगा मम्मी ने बेरा। मम्मी, के बात, पड़ोसियां की लड़ाई सी बज रही है? किमे ना है, वो तो किसा सुंग गया, दस दो केड़ी गल है? ये उसके निशा की मन्ने न्यू लागे है, उसको ऊपरा ऊपरा हो रहा है किमे। बेरा ना किसी बहकी बहकी बात करे है। क्यों गल्लां नू घुमाई जानी है बीबी? जेड़ी गल है वो दस दे, सानू की पता नहीं असी इन्ने देर हो गए खड़े हैं। सही कह है माया। के सही कह है? तेरे आज आगी इसकी समझ में? उस दिन मैं न्यू रोए गई, आ या के कहवै है, के कहवै है, जब तो तेरे कुछ पल्ले ना पड़ी, अर आज तेरे समझ में आ गई है के कहवै है। मन्ने तो इसा लागे है, वा नई बहू तो मन्ने सिखा दी। हमने सिखाई? असी क्यों ओदे मुंह लगांगे? हाँ, आंदे तो वो कमरे में लेके बड़ गया उसने। तो किमे ओपरा अपरा हो गया होगा। किते फिर ओपरा ना हो रहा माँ। मैनू लगता है पहले ही सीखी सिखाई आई हुई है। उसकी माँ ने दाऊ पढ़ा लिखा के भेज राखी वा। मैनू लगदा ओपरा नहीं होया, तू सही झंड करवा के आई है अपने ऊपरों। कोई बात नहीं माँ, मतलब उई कह, या इसका कहने का मतलब यो है कि तन्ने ऊपर जाना नहीं चाहिए था। तो मैं तो बुलाण गई थी, ये लुगाई बैठी है, मुंह देखण आ रही है, इनने के जवाब दूं? लुगाइयां ने भेज दे वापस। एक बार लुगाइयां अग्गे होर खड़ी कर दे, जिवें तुहाडी झंड होई उवें उन्हां दी हो जू। या नू कह रही है कि लुगाइयां ने दो दो लड्डू दे के और वापस भेज दे। ठीक है या, एक आधी बात या भी ज्ञान की बात कह दी है। ठीक सै। बोली, माँ के मुंह पे कहण लग रही है। कोई ना भैणे, इन्हू केड़ा समझ आती है मेरी। इसी चीज का तो फायदा उठा जा तू। फट गया सिर। अरे बावली, इब भी तू इस सिर ने जूड़न लाग रही। अरे बहू आ गई तो अपना हरियाणे की, बहू ने बोला तेरा सिर बोच देगी। हरियाणे की। मन्ने तो इसा ढंग लागे है, यो हरियाणे आला इन तै भी बड्डा बम आ गया। किसी बात करण लाग रही है तू? एक रात ऊपर को उतरी नी, इतनी सुना दी मेरे ती एक सांस में, अक मन्ने तो उड़े तै डगना मुश्किल हो रहा था। ओहो, मैं समझ गया। उस बहू ने शुरू में ही समझा दिए, इन बहुआं तै माड़ा बच के रह। देख, एक रात होई सै, लवे लागी होंगी इसके, सिखा पढ़ा दी होंगी। किसे ने ना सिखाया कुछ, उन पर भी बूझ ली मन्ने, वे फेटिए नहीं है उनने। तू बावली तो ना है, तेरे आगे कत्ता साची बोलण लागी है बहू। ये दोनों एक दूसरी कति ऊपरला पार्ट सै, गलती कर जाएंगी, मूल हाँ मरे नहीं। इनने सिखाई सै वा, ना तो म्हारी बहू के संस्कारी बहू सै। देखिए, चलती हुई बगड़ में तो सुथरी लागे है, हरा भरा घर हो गया। अर तू किसी बात करे है, खोल दे, बुला उसने, दाबेगी तेरे सिर ने। तू ए बुला ले जाके एक बार, मैं तो ना जा। अरे भगवान। मैं ना जा। चल, बाकी मैं अच्छा कोना लागू बहू ने बोलता, पर लेकिन ले, मैं बोल के ले आऊं बहू ने। बावली, किसी बात करने लाग रही है तू? हाँ, बुला ले, आ जा तो तेरे कहीं तै। बहू, हे बहू। कौन है ये गंजा पैंट सा? ओए, कौन तेरे? ओए। शर्म भी कोनी आती किसे ने? हे, ए, बेटी। के बेटी? शर्म कोनी आती? पूरा खानदान इसा है के थारा? इब तो तेरी लुगाई राड़ आ रही थी। उठ ले, उठ ले। ए बेटी, के बोलण लाग रही तू नाप सनाप? मैं सूं। हाँ, के है तू? मैं बेटी तेरा बाबू, तेरा सुसरा। हाँ, फिर सुसरा तो सुसरे की जगह पर है, आड़े के अपनी दुख दुखी मरवाण आया है? बेटी, क्यूकर बोलण लाग रही? चल तन्ने दिखा लाऊं। मन्ने इसा लागे है, तू अपनी टाइट ने फुड़वा के जाओगा, एक तो अपनी है ना, या तो करवा के चली गई, अरे तेरी बारी है, वो ढंगड़ पर आके ने मूछां ने आ गया तू ऊपर है। बेटी, मैं तो सिर्फ तन्ने न्यू कहण आया था, अब थोड़ा नीचे चाल के एक बार तेरी माँ का सिर दुखे सै माड़ा है। तेरे मन्ने के ईंट मारनी है, दुखे है तो जाके ना अगले ने डॉक्टर के ले जाओ। ओए, ए बेटी, तू किसी बात करण लाग रही सै? साची बता, हाथ जोड़ूं, कह दे बेटी अक बाबू मैं तो मजाक करूं थी। मजाक ना करती, सीरियस बोलूं हूँ। कद आड़े ते टप ले, नहीं धक्का मार दूंगी छात पे ते। ए बेटी, तेरे के हो गया? तेरे में के, मन्ने लागे तेरे पर किसे ने करवाया है। भूत बड़ गया मेरे में, करवा दिया किसे ने। चुराहे पे आई हूँ मैं तो टप के ने। चल। मैं न्यू कहूँ बूढ़े चले जा। चल। तुमने मेरी नींद की इसी तीसी कर राखी है दोनों ने, लोग लुगाइयां ने। बेटी, दिन में 1:30 बजे सोवे थी। तो 1:30 बजे ना ही बड़क छात पे खड़ी होकर ने न्यू हेले मारूंगी, आ जाओ, आ जाओ, म्हारे घर आ जाओ, नई बहू आ रही है। ए बेटी, देख ले, देख, आस पड़ोस खड़े होकर छातां पे चढ़ लिए। तो उन्हें भी तो बेरा लागना चाहिए, उड़े तो के देखा, इस छात पे आ जाने, उन्हें भी तो बेरा लागना चाहिए कि बुड्ढे ने भी शर्म ना आती, जाकर ने दरवाजा पीटन लगे नई बहू का। ए बेटी, मंदी बोल ले मत ना, मेरी इज्जत तार तार करे। इज्जत थारे से भी के, हाँ। हैं? बेटी, पहले तो तू इतनी ना बोले थी, उस दिन मैं देखण आया था, तेरी माँ अर तू कती बोई कोना जामे थी। अर आज तो बेटी तेरा बोले तो उस दिन थारा छोरा भी किमे किमे था, म्हारे काटना देखण कोनी आए, म्हारे न्यू करण कोनी आए, यो बावली बूच पल्ला पड़ दिया तुमने मेरे, हैं? तेरे ती कोई सी बहू ने तो मैं ना कह दिया कोई। आ देख ले भीतर बड़ के ना, देख ले कोई सा बड़ रहे हो, देख ले। ना बेटी, तू हाथ क्यों ला? बहू वाले ठका दी। अरे, तू मन्ने धमकावण और धकावण लाग री बेटी। मैं न्यू कहूँ थारे सारे कुणबे ने ना पट्टे पे चढ़ाऊंगी। याद रख लियो, मेरा उस दिन तै खटकण लाग रहे हो, काल की मैं बड़ी हूँ ना, मैं काल की न्यू देखण लाग रही हूँ घर में के चल रहा है। बेटी का सुहाण कोनी किसे ने भी मेरी इस घर में। ए तो बहू सिर पर पल्ला भी ना कर रही तू तो। और ए ले, कोनी करूँ पल्ला। हे राम। ए राम, इतनी शर्म आओ, ढक ले मुंह ने। हे ना क्या ना बाजा है, बेशरम तू। अरे आपने बतावे है, यो बडंगड़ है, थुतरा बना का यो। बाप बनन के इसमें लखण कोनी। अरे इबका ना आ जियो कैसा भी ऊपर है। कोई बात ना, हाँ ठीक सै, कर ले बेटी आराम, तबीयत ठीक ना सै ते। ओ। के हो गया? आई नहीं बहू? बहू, उसकी तबीयत ठीक कोना मन्ने लागे है। न्यू बोली, "बाबू, जै कह दो और ते मैं ना आध घंटा थोड़ा गोली ली है तो लोट ल्यूं।" और देख बेचारी ने मेरे तो बूझी है लोटन की भी। मैं कहा, "लोट ले बेटी, कोई बात ना, चाह तो फिर पी लेंगे हम।" हाँ, थोड़ी हाण पहले मेरे पे भी बूझी थी उसने। अच्छा। माँ कह दे तै आराम कर ल्यूं, मैं कहा, "कर ले।" कह दे ना सारी बात साची साची, सारी जाणे है तू के बणी है मेरी गेल्या। तो फिर क्यों झूठ बोल रहा है, क्यों दाबे दाबा है? कहूँ ना थी, अक और भी बड्डा बम आ गया यो हरियाणा वाला। तो मन्ने के बेरा, मेरा तो धोखा था, मेरा तो बहू ने धोखा तोड़या सै ना जानते जानते लाड। मैंने कहूँ इतनी भूंडी बोली है, गाल वा दे दे है, घूंघट ओला पल्ला, मैंने सोचो था 2.5 गज का घूंघट काढ़ के चलेगी, गाल में आस पड़ोस में मेरी नास्टी ऊंची हो जाएगी। मेरी नास्टी कटाई दी, या तो जानती मानती है ना कि मैं। ये दूसरी ओली सोली बोलना थी कि मैं समझ में तो ना हो थी, बेरा ही ना लागे था के गाल बक्का है, के कवे है। इसकी तो समझ में भी आवे है सारी। या तो सुथरी सुथरी काढ़ काढ़ के ल्यावे है, जो अव्वल दर्जे की गाल सै ना, धरती के तख्ते पे जो तेरी माँ ने, तेरी चाची ताइयां ने बना रखी है, वो दी है इसने मेरे ती। हे राम। एक काम कर, मेरा तो सर भड़के सै, थोड़ी बार तू मेरा दाब दे, पाछा मैं तेरा दाब दूंगा। किसी क्या ने? बहू ने बुला ले, दोनों का ही दाब देगी। हाथ जोड़ूं सूं, मैं तो दूर रहा करूंगा, मैं तो घर तै बाहर रह लिया करूंगा। तू संभालिए घर बासे ने, पहले तू दाबेगी फिर मैं दाबूं। रविंद्र का क्या होगा? अपनी इसी तिसी कराण दे, अपने आप ने संभाले ना, क्यों उसके सामी जावे तू? बोल बाली पड़ी रहा कर। रविंद्र कौन सा पहले किसा था? पहले भी इसा ए था, वो भी इसा ए सै, इसका किमे ना बिगड़े, कोई किमे ना बिगाड़ सकता है। ले, दाब दे माड़ा सा राजा, बड़ी सियाणी है। ओहो। देख, आजा। अच्छा, बहू पे दबाव चाल पड़ी के? मनवारी चाल, ताश खेले थोड़ी बार। मन लगा आड़े आण आली सै बाबू। हाँ चौधरी साहब, बताओ किस तरह बुलाए चाणचक? देखो जी, मैंने सोचू क्यूकर बताऊं आपने, पर आप वाली बेटी के है ना, कुछ रंग ढंग ठीक नहीं चाल रहे सैं घर में। क्यों, क्या कर दिया? सारे नै ओली बोल रहा है, कुण सा ए बोल के देख लो, 2 दिन आई नै नहीं होई है। ओली बोल रहा सै? माँ, तू नू क्यूकर आड़ै चाणचक? बेटा, बुला ली तेरे ससुरा ने मैं फोन करके। क्या खातर? देख लो जी, नुआ बोले है, जो करीब आपके आगे बोली है ना, आपके पाछे ते कति हमने ठा के टांड के ऊपर धर दे है, बोलण कोई से दे ना, ना इसने ना मन्ने। तो किमे न किमे थारे में कसूर होगा, जद बोली है, न्यू थोड़ी बोल सकै है या। म्हारे में के कसूर होता जी, आप आच्छी तरियां जाणो हो मन्नै, मेरा किसा सुभाव सै। मैं तो इन बालकां नै भी तंग करके राजी कोन्या, पर या तो किसे नै बोलण तो कोन्या देती। मन्नै टकला, गंजा, ढाडल, बूढ़ा, सारे तो इसने मेरे तमगे ला दिए। क्यों झूठ बोले है बाबू? कह दे ना कि तन्नै दुखी कर रखी है वा छोरी। चुप हो जाएगी के? क्यों चुप हो जाएगी? काल नै हमनै दुखी करण लागे मम्मी पापा, फेर हम किस तै कहवांगे? ए, के बोलण लाग रही है तू? कै साल हो लिए थारे ब्याह नै, आज ताईं तो दुखी ना करी तमनै। मम्मी, तमनै हमें दुखी ना करी क्योंकि हम थारे काबू में ना आए, लेकिन वा छोरी तो तमनै दुखी कर राखी। नाले अपनी पसंद तो तुसी ब्याह के लेके आए हो ना। बेटी, ईब तो तमनै आच्छी लागण लागी, पहले की जा रही थी, जब यो रिश्ता पक्का होया था, जब तो नहीं आवैगी, मेरी भाण आवैगी, मेरी अड़ोसण आवैगी, पड़ोसण आवैगी, वा घर में आगी तो हम घर तै चली जावांगी। अर ईब तमनै अपणी इसी कालजे की टूक लागण लागी, क्यां तै बेकदरी कर राखी सै तमनै घर में इज्जत की मेरी। म्हारे घर में सबतै छोटे लाला की बहू सै वा, ठीक है, अगर हम ना उसनै पूछेंगे तो कौन पूछेगा? ए, रहण दे, मन्नै किसे की जरूरत कोनी मदद खातर। अर थम दबती होगी इन तै, मैं कोनी दबूं, इन्नै तो बेरा ही लागेगा। दबेल नै बेटी हमनै के कर दिया? पहला दिन था तेरा, अर मैं तन्नै ठाण तै गई थी, अक के लुगाई आ रही है मुंह दिखाई घालण, तन्नै के के ना सुणाई मेरे तै। अरे तो फिर दब के क्यों बोले है तू? खुल के बता ना जुणसी बात सै, अगली नै भी तो बेरा पट्टै ना, के बात है के ना सै। ओ चौधरी, खुल के के बुलवाणा चाहवै है, बुलवा दे। देखां के बोलोगे, और जो कोई मेरी छोरी नै किमे कहेगा ना, बीच में पाट दूंगी। चुप हो जा। वैसे तेरी बेटी का ए कसूर सै, अर तू फिर हमनै सुणाण लाग रही है। के किमे गलत थोड़ी कह रही है वा। तू चुप हो जा। क्यों चुप हो जा? काल नै हमें दुखी करण लागे, हम कित जांगे? हम दुखी हो गए कीर्ति, हैं? कै साल हो गए तन्नै? साल हो गए, म्हारे तो माँ बापू कोनी। चुप है। भाई, तम तो चुप हो जाओ। डट जाओ भाई, तम तो डट जाओ रे। चौधरण, इतनी बड़ी बात नहीं सै, मैं तो न्यू कहूँ सूं, बालक सै, पर समझा दिया करै सै। आप आए हो, समझा के चले जाओ, बात आड़े खत्म होण लाग रही सै। तो झूठ बोल के क्यां खातर बुला ली आड़ै, जै इतनी ये बात थी तो। तो मन्नै चौधरण कौन सा झूठ बोली सै, सारी साची बात बताई सै, फिर भी। झूठ ही बोलो हो तम, या निशा दुखी कर राखी है तमनै। बेटी, मन्नै के करवा दिया इसतै, किसी का काम करवा दिया? तेरे पै डाटी नहीं जाती है, कितनी बोलण लाग रही। हाँ, कहण तो लाग रहा मैं इसतै, और किस तरह कह, तू बता दे मन्नै। मेरा ना, या तो एक भी ना डट रही। अर चौधरण, तू एकली किसनै बुलाई थी? इसके बाप नै क्यों ना लेके आई? न्यू ए तो ब्याह में नहीं दिखण दिया तमनै। मर्द माणसां बिना ये बात नहीं सुलझ्या करती। क्यों ना सुलझा माँ? घर की बात सै, तमनै जो कहणा वो मेरे तै कह लो ना, बाप तक क्यों पहुंचा, वो क्यों आवैगा जब ब्याह में कोनी आया था वो? तो क्यों ना बुलाया? सह किती सा वो? वो चाहे कितने को खाता हो, तमनै मेरे तै मतलब है, मैं आ रही हूँ। अपणे बाप नै को खुआवै है या? अपणे बाप बाबत या इतनी अच्छी अच्छी बोलण लाग रही सै, अरे या किसे साले नै के जाणेगी? तो ठीक कह सै या, उसनै भी ये रोक टोक लाए थे मेरी छोरी पै, जिद्दे तो गया ना गता था वो। गया? हाँ। कित्ते जाओ हमारी ओड़ का? तमनै उसतै कोई मत माँ बेटी एक सी सै। हाँ, कोई बात कोनी, कोई फायदा कोनी, ठीक सै। वाह बात सै, चलो तो इसे नै दे राखे, मेरे तो लेवेगी। तो मेरे आली कौन सी बात सै? तेरे पै डट्या कोन जांदा के, तू बीच में फालतू बोलण लाग रहा। तो फिर मन्नै क्या कह दी कि मैं गलत कही सै के? माँ बापू बात चुप ना रह सके भाई। ल्यो, इब देख ल्यो, यो के मेरी माँ नै जाम दिया, यो भी थारी माँ नै जाम्या होगा, यो भी तुम्हारी मेर में बोलै है, गलत कोनी जब बोलै है। डरता बोलै है, दाब राख्या है तन्नै। हाँ, यो सै किसे दीन का? जरूर। बापू, मैं किसे ना दब रहा हूँ। तो फिर तू पसंद करके लाया था। अरे तो फिर पसंद करके लाया था, अरे तो मेरी ये गलती होगी के सारी? के मैं तेरा भी फर्ज होता होगा, तन्नै भी कहनी चाहिए। तो गलती उसमें दिखे जिब तो कहूंगा, एक तो थारी सरासर तामी दोनों गलत सो। तो फिर मन्नै गाल देगी क्या? मन्नै बूढ़ा कह देगी, मन्नै गंजा कह देगी। तो तामी इसके कमरे में जाने की जरूरत है? बाबू, क्यों झूठ बोलण लाग रहा है? देखे जी, इसा है, मैं हाथ जोड़ू हूँ, मैं इज्जतदार आदमी हूँ जी, मोहल्ले का। आप एक काम करो, ये बेटी नै समझा दो, मन्नै भी इससे कोई शिकायत नहीं सै, समझा जाओ इसनै। म्हारी कड़ै सी बेइज्जती होंदी दिख गई आपनै? तम इज्जतदार सो, हम भी इज्जतदार सां। सब तै पहली गलती तो आपकी या सै, आपने मेरे तै झूठ बोल्या। मैंने न्यू कही थी, 100 साल की नीम धरी जा है रिश्ते की, सच की नीम होनी चाहिए, पर लेकिन आपने सब तै पहली झूठ या बोली। अक वो बेवड़ा है, ट्रकां पै जा रहा है, उड़ै रह, आ जा है, कदे चल्या जा है। आपने मेरे तै उसे दिन साची बात बता दी होती ना, हमनै तार राख्या सै, उसे दिन मैं पड़ताल करूँ है, लेकिन आपके तो इनने कौन सा साची बोली थी? तमने ना बताई अक थारी औलाद किसी है? यो पागलखाने में तै ल्या रखा है। यो पागलखाने में? क्यों, सा उसमें दिमाग है, बालकां तै भी भुंडा वो। तो फिर के कमी छोड़ राखी सै इसने? मुंह में तै लिकड़ते सारी चीज पुगावण लाग रहा सै, और किसके दम पे बोलण लाग रही सै? तो अपनी भी मानो ना बाबू तम, अब तो हमने भी बोल राखी है झूठ। वो कह्या करै ना, घणी गाय तो गार होया करै। तो इनका समझ में आवे कोनी गार सी। आज समझ आ जाएगी। म्हारे तो समझ कोनी आती, क्या हाथ बार बार क्यां तै जोड़े थी? हाँ। क्यों इन्हें म्हारे जुड़वाने थे फिर? थारे तो समझ में आ गई होगी, म्हारे तो कोनी आंदी। बस मौसी, हाथ जोड़ो हम तो। जोड़ूं सूं। अपने बालकां का बसाण की सोच्या करें, उजाड़न का नहीं। उजाड़ा तो जब तेरी ने। उजाड़ा तो जब ना इन्हें लेके जाती हो। ले माँ, मेरी बात सुन, चाल आड़े तो चाल लेंगे और इनके ऊपर केस करेंगे, थाने में पा पीटेंगे, आपे बेरा लाग जाएगा। चाल खड़ी हो तू आड़े बेटी, किसी तो बात करण लाग रहे हो तुम, थाने दन्नू भी ना तो तम कब आओ कोन है? हम तो न्यू चाहो, थारी जूती बण कर रहा। हमने किमे जरूरत ना है बेटी, जूती बनावण की, चप्पल बनावण की। मैं तो न्यू कहूँ, आराम तै रह लिया करो बस। इस घर की इज्जत ने बड़ी मुश्किलां तै आड़े ती लाया हूँ, मत ना उसने टाल मटोल करो, मन्ने उसने माटी में रलाओ मेरी बेटी। ओहो, वे रही दो जणी, वे थारी सुन के ना दबती होंगी बाबू, कि वे दूर की रहेगी, पर मैं तो याड़े की हूँ, थारे नासां में डंडा दे के ना आड़े रहूंगी, थारे नासां में डंडा दे के ना आड़े रहूंगी। ठीक है, पहले तो जाऊंगी थाने में, उड़ै रिपोर्ट लिखवाऊंगी और फिर इसे घर में रहूंगी थारी छाती पे। जब दिया जाया कर डंडा, मैं बताऊंगी तमने। बेटी, इसी बात नहीं करया करते। चौधरण, ठीक सै, या बात सै ना, अर तो मैं हाथ जोड़ूं हूँ, म्हारे तै गलती होगी, थारी बेटी साची सै, मैं झूठा, हम सारे झूठे। ये चौकी, थाने, कोर्ट कचहरी, इन बातां का आज ती म्हारे घर में कोई जिक्र ना होया, कभी नहीं होना चाहिए। मन्ने गलती मान ली। बेटी, तू जोड़ बचावा, सो जोड़ बचावा, उठ, जो चाहिए खा, जो ओढ़ ओढ़, जो पहरे पहर, हमने तेरे तो कोई शिकायत नहीं, कोई शिकायत। ये पहले घर में आपे सॉल्व कर ल्यो, जरूरी थोड़ी था मेरे ती बुलाना। ठीक सै। ड्रामे भी तो दिखावे माँ, क्यूकरे ने क्यूकरे। कोई ना, चल मम्मी, तो चा पानी बना दे। आजा माँ। अच्छा बेटी, तू सोच लो, बस जान दो मेरा। अरे जा, तू किसे दिन का हो, ते क्या ना मन्ने यो दिन देखना पड़े। मेरी इज्जत का नाश हो लिया, आज मन्ने देख लिया। घर में चार कूणे सैं, चारों कूणा में तो मेरी इज्जत बाहर चली गई, कुछ नहीं बचा घर में। के बात होगी? के बात होगी? तन्ने कोनी बेरा? अरे इब भी मेरे तै पूछण लाग रही है। तो आज लगा तमने बेइज्जती का पता? उस दिन मेरे पापा की बेइज्जती हुई, सारे गाम में नू ढंडोरा पिट गया कि रजनी के देवर कै जागी, रजनी के देवर कै जागी। पाछा रिश्ता टूट गया। किस किस का सामना करना पड़ा होगा उन्होंने। अच्छा, तू वो बदला लेण लाग रही थी। अरे मन्ने तो तेरा इब बेरा पाट्या, मन्ने तू किसे चीज में रोकी टोकी के? तन्ने नू बेरा है, मेरा बाबू ने किसे और कै नू हाथ जोड़न लाग रहा, माफी मांगण लाग रहा, कदे किमे करण लाग रहा, तन्ने थोड़ी बहुत भी शर्म कोनी आई? तेरा बाप ने कम तै कम यो काम तो ना करना पड़ा। पर तेरे कोनी समझ में आवे, तेरे खातर चाहे कितना कर ल्यूं मैं। दोनों के दोनों गैल लागी, पूरी रह में रह मिला रही थी। तो हमने गुस्सा आ रहा था, हम क्या करते? थारे गुस्से ने इसी तीसी करवा दी सब क्याहें की। थारा के लाग गया? इज्जत गई तो किसकी गई? मेरा बाबू की। गाम में बदनामी हुई तो किसकी हुई? मेरा बाबू की। तो रोण क्यों लग रहे हो तम? तम रो ना। अच्छा ठीक है, हम अपनी गलती माने हैं, आगे तो इसी कोई हरकत कोनी करेंगे, हमने माफ कर दो। मेरा बाबू सर ठा के चाल्या करता, अर थारे दोयां के कारण मेरा बाबू नजर ठाण जोगा कोनी रह्या। अरे उस बेचारा की के गलती थी? वो भी न्यू सोचा था अक यो घर कुकरे बस जा, रविंद्र का ब्याह। मेरे वजह तो होया ना यो सब कुछ। मन्ने निशा की साइड ले ली। मैं इसने ठीक कर दूंगी, थम टेंशन ना लेओ, मेरे ऊपर छोड़ दो इब सब किमे। रजनी, खड़ी हो अर मन्ने अकेला छोड़ दे, अपना काम कर ले। इस हालत में मैं तमने अकेला ना छोड़ूं। जद तमने मुझे कदी अकेला नहीं छोड़ा, मैं गलत हूँ चाहे सही हूँ, मेरी गेला हमेशा खड़े रहे, तो मैं तमने अकेला क्यों छोड़ दूं? बे तन्ने उसका के नतीजा दिया मेरे ते? हैं? तो होगी गलती, मैं बोल रही तो कि जो गलती मन्ने करी है, इसने मैं सुधारूंगी। तम बस मन्ने एक मौका दे के देखो। मन्ने जितना थारा दिल दुखाया है ना, इस तै दुगना जीत के दिखाऊंगी। की होया भैणे? हो तो बहुत कुछ गया। वो तो मैनू भी दिखदा सीगा, ज्यादा ही होगा कुछ। वाही तो बात है, जो हमने गलती कर दी, इब उसने हम ए सुधारेंगे। हमने ऐसा करना नहीं चाहिए था। कोई ना भैणे, अपना भी तो बथेरा मजाक उड़ा इस घर च। हाँ, उड़ाया मजाक तो, लेकिन ज्यादा गलती म्हारी है कि हमने उनके ऊपर ज्यादा प्रेशर गेर दिया। उनका जहाँ जी करेगा, वे अपने छोरे ने वहां ब्याह करेंगे। और सिमरन, वो पुलिस केस करने को कहवे ना। कोई ना, फिर की गल हो गई, कर लैण दोनों ने जेड़ा कुछ करदे ने। आपां अपने परिवार नाल है ही आं। मुझे तेरे ते यही उम्मीद थी। कोई ना भैणे, मैं तो तेरा पहला भी साथ दिता सी, हुण भी मैं तो तेरे नाल ही आं। हाँ, इस परिवार में म्हारे वजह से दिक्कत आई है, म्हारे वजह ते मम्मी पापा ने नीचा देखना पड़ गया। और इब हम ही इनके गेल खड़े हो गए। ते जे एवें ही चलदा रहा ना, तां इक दिन अपने भी रिश्ते खराब हो जाने आ। वो तो बात है ही, वो तो लाला पता नहीं कहाँ जा रहा। जे उसे पता चलेगा कि तू और मैं उसके साइड बोले हैं और माँ बाबू को नीचा देखना पड़ गया, तो लाला तेरे पे भी गुस्सा करेगा। ये तो है ही। चल कोई ना, आपां माँ बाबू नाल गल करदे आं। माँ बाबू, ना, ना, अभी निशा ते बात करके देखां एक बार। ठीक है, चल। निशा। निशा। हाँ। क्या हो गया? भैणे देख, गल ऐ है, जेड़ा कुछ भी अज होया ना, बहुत गलत होया है। गलत के होया है? मन्ने के गलती करी है? फिर भी तू बीबी नाल ते बापू नाल एहो जी गल नहीं करनी सीगी। वे मेरे ते जिस बारे में बात करेंगे, मैं भी उसे तो उनने लहजे में बात करूंगी ना। निशा, देख, हम तेरे ते यही चीज समझाण आए। हमने उस टाइम तेरा साथ दिया, क्योंकि हमारे अंदर किसी और बात का गुस्सा था, लेकिन ये इतनी बड़ी बात भी कोनी कि थाने तहसीले होंदे हांडेंगे। हुण टब्बर तेरा भी है, टब्बर साडा भी है, इज्जत तू भी देख ते असीं भी देखांगे। तो मैं कौन सा रोज रोज लड़न लाग रही हूँ उनकी गेला? और ठीक है, आगे तो टाल कर दूंगी, हाँ, लेकिन लहजे में बोलेंगे तो फिर मैं क्यों लड़ाई करूंगी? निशा, वो वड्डे ने, जे कुछ कह दिंदे आ तां सुन ले। बिना ही बात की। क्यों? उन्हां दा दिमाग बुढ़ापा आया होया है, तैनू दिखदा नहीं? फिर म्हारा तो कोनी आ रहा बुढ़ापा, म्हारा तो दिमाग ठीक सै। पता है मन्ने कि तेरा दिमाग ठीक सै, लेकिन मेरी बात समझने की कोशिश कर। जो हो गया सो हो गया। माँ बाबू भी तेरे गेल अच्छी तै बात करेंगे और तू भी अच्छे तै बात करिए। ठीक है। तेरा पोट रिपोर्ट वाला सिस्टम इत्थे ही खत्म कर दे। हाँ, तो मैं किमे कोनी करती, ढंग तै रहवांगे तो मैं भी रह लूंगी। मेरे कौन सा सींग जाम रहे हैं अब जो मैं लड़ूंगी। ठीक है भाई। ठीक है, आज का खाना मैं बना दूंगी। फिर इतनी डर क्यों रही है? मैं के पाड़ू हूँ? नहीं, पाड़ बड्डी हो मेरे ते जीजी, तुम तो ढंग तै बोल सको हो, तुम मैं डर डर के बोलो तो बताओ। बात डरने की नहीं है, जो इज्जतदार आदमी हो ना, उनकी इज्जत चली जा, तो समाज में जीने का उनका कोई हक कोनी होंदा। बस मैं तेरे ते यही चीज समझाऊं हूँ कि तू छोटी है, तो छोटी बनकर रह। ठीक है, मैं तो छोटी हूँ और छोटी बनकर रह रही हूँ, लेकिन बड्डे भी अपनी हद में रहवै जबे तो। इब उन्हां नू बेरा के नया नया ब्याह होया है, आके न लाग गे दरवाजा पीटण। इतनी तो कॉमन सेंस है ना, बालक में भी पा जाएगी, ये तो फिर भी आधी उम्र खा के बैठी है। या बात तो तेरी ठीक है, लेकिन गाम गुआंढ है, पूछे है, अर तेरी मुंह दिखाई थी, तो अगले तो कहेंगे ही। बाकी कोई बात नहीं, तू सही रहेगी तो मैं भी सही रहेगी। ठीक सै, मैं किसे के डले ना मारती, सही रहूंगी मैं तो। ठीक है, आराम कर ले तू। ठीक। जलगी भाई या तो। बाबू। अरे, हाँ, अक्षय बेटा। न्यू कहूँ था, ये नवंबर चल रहा है और 26 तारीख होगी। अगले महीने में कम से कम 10-12 हजार रुपये बचेंगे अगर बाइक लूँ तो, और 20-30 हजार रुपये बचेंगे गाड़ी पे। तो मैं गाड़ी कढवाऊँ था, तो किमे रुपये दे दो। और भाई, रुपया का इसा है, कोई गाड़ी कढाओ और चाहे कोई हेलीकॉप्टर कढाओ, भाई तम हो जाओ न्यारे न्यारे, अपना हिस्सा संभालो। और बाबू, बेटा, मन्ने फ्री करो। गाड़ी की तो कही सै मन्ने, किस्त मैं भर दूंगा, मैं तो तेरे नाम पर कहूँ सूं। बेटा, मेरे नाम पर कुछ मत करावे, मेरे नाम पर कुछ मत करावे। तम एक काम करो, दो भाई तो भाई इसमें बिचाले में भीत खींच लियो, आड़े रह लेंगे। एक सौ पुराने मकान में अपना बना लेगा भाई। मैं हूँ और तेरी माँ है, हम खेत में कोठड़ा बना के बेहूदी बात करे बाबू, एक छोटी गाड़ी की बात करी थी, बोले न्यारे हो जावांगे। बेटा, एक टाइम होया करे किसे बात का, अर मन्ने लागे यो टाइम आ रहा सै, तड़के का कुछ नहीं बेरा बेटा। जब मैं पां पसार गया, उसके पाछे तम सारे एक दूसरे का सिर फोड़ोगे लेकर लठ। भाई, वो माथे लाल करवाना मैं नहीं चाहता। शुरू में भाई थारा करके हिसाब, और मैं तो सुथरी तरी आंख मूंद लूंगा भाई, मन्ने फिर मेरे जाण का कोई अफसोस नहीं होगा। किसे पड़ोसी रोला राला देख के आएगी? बेटा, रोला मेरे घर में थोड़ा सा, मन्ने फुर्सत सै के पड़ोसी रोला देखण की। के कहना चाहो? भाई, जाण लाग रहा सारी बात, तेरा फोन सुन ले। हेलो। हाँ जी, कौन? बोलो। बेरा, रॉन्ग नंबर था बाबू। भाई, कोई बात ना, फोन फान ते न्यू आंते रहा करे। भाई, मैं न्यू कहूँ सूं, अक ठीक सै, जो मैं कहण लाग रहा हूँ, वो फैसला, वा बात मान ले। थारे हक में कहण लाग रहा हूँ, आज ती एक भी काम इसा नहीं हो लिया है जिसते हमने शांति मिले। अरे, एक बंटवारा करके देख लो, देखा इस नाश करे ते सत्यानाश होण ते बच जाते हैं। बाबू, तू किसी बावली बात करण लाग रहा है? पहले म्हारा पाछे पड़ गया ना भाई, ये रविंद्र ना मैं ओड़ा ब्याहूंगा, ढंग तै सुख शांति जीऊंगा। इब तेरे के दिक्कत होगी, बढ़िया तेरी सेवा पाणी होण लाग रही है। जब तो मेरे दाऊ गोडे टूटे सै, जड़े मेरी सारे बूझ होगी, मन्ने जो कह दी वा बात भी मानी गई, उसके पाछे भी म्हारे हिसाब वाला कहा गया, सब तो ऊपर लायो तो कति महा बदमाश है, बदमाश तो इसकी माँ। अरे बेटा, इसमें भी आच्छी आच्छी सारी बात सै, पर माँ चेक लिया, ये मन्ने बेरा पाट गया, माणस के हाथ में कुछ नहीं होता। हालात बिगड़ने हो ना तो बिगड़ के रहा करे, मेरे हो लिया हालात खराब। देख बाबू, किमे तो मेरे समझ में आ गई, अर किमे तू बता दे, बात के हुई है? बेटा, बात तने बेरा रही सारी, कोई सा किसे की सुनता ना, कोई किसे ने मानता ना। उन बातां का आग लगा दे, आज के हो गया इसा? आज कुछ ना होया इसा, लेकिन मन्ने लागे है आगे आने वाले टाइम में बेटा इससे भी बढ़ के किमे न किमे हो जाएगा। या वो किसे ने कहते किमे खुआ प्या देगी भाई, म्हारा छोरा सै रावला सा बावला, या इसकी गेला एकला रह चाहवे है, अरे इन्हें रह लेने दे। बाबू, तेरी बात मेरे समझ कोनी आंदी। किसका जिक्रा कर रहा है, के कर रहा है, किसके बारे में बताना चाह रहा है, मैं तो ये बूझ लूंगा कि घर में के बात होगी सी। ठीक सै भाई, वा बेचारी के कहेगी, वा आप मेरे तो दुखिया लुगाई सै। मोटर मिस्त्री ने लिया हूँ, या मोटर तो ठीक करानी पड़ेगी। क्या हो गया? क्यों बुलाए थे सारे? कुछ ना, वो बाबू हिस्से पत्ते की बात कर रहा था। हिस्से पत्ते की? हाँ भाई, न्यारे न्यूरे कर दिया था मैं ना। हाँ भाई, बाबू देख लो, और अपना खातर न्यू का है, थोड़ा बाड़ बना दिया तो अच्छा। हाँ, तो सही तो है फिर। सही तो लेके है, ऊपर तो न्यू भी कहा था, जब थारा हिसाब तो बना दो, तो जितने रुपये लगेंगे, वो दे दूंगा। हाँ, तो ठीक है फिर, रुपये मिल जाएंगे, अपने हिसाब तै बना लेंगे, और तेरे माँ बाबू तै भी पैंडा छूट जाएगा। ये तो ना चाहता मैं कि माँ बाप तै न्यारे रहवां। क्यों? इब तो ये रोज रोज का कलेश करन लाग रहे हैं। चलो कोई बात ना, 2 दिन शांत रह जाएंगे, फिर 10वें दिन इनका फिर वो पवाड़ा। तो कोई ना, जो गलती करे हैं तो गलती मानने भी तो हाँ अगले। एक तेरा फिर सारी जिंदगी तेरी माँ आगे भी दोनों का हाथ जोड़ लिए। तो सारी जिंदगी यो ही चाले जागा के? भैं, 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 भैं। हाँ, गलती होगी, बस कोई ना, माफ कर दो। फिर 2 दिन शांत, फिर भैं, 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 गलती होगी, शांत। ठीक सै, अपना उड़ा बना लेंगे। चलो, जो तेरा न्यू जिक्र है, तो मना लेंगे। अर दूसरी चीज। हाँ। अकेले रहांगे, जै तू न्यू सोच रहा हो कि उड़ै हम अकेले के करांगे। हाँ, तो ये तो सोचण रहा हूँ, अकेला जी तो ना लागे उड़ै। कितनी दूर हटते हैं, गांव ते थोड़ा मोटा बाहर पड़ा हो। तो कोई बात कोनी, माँ रह लेगी म्हारी गेला, जी लाग जाएगा माँ का भी अर म्हारा भी। फिर तो ठीक सै। मेरी माँ। कोई ना, फिर तेरी माँ रहोगी। तो तेरे दो भाई रहे, वे देख लेंगे, माँ बाबू ने क्यूकर रहना है। मेरी माँ भी तो उड़ै अकेली रहवै है, उन्हें भी सहारा हो जाएगा। खुश कोनी? ना, तेरी खुशी मेरी खुशी है। ना, मुंह तो इसी ढाला उतारे है वो, जणू बेरा नहीं कितने जूते भे के मार दिए। वो तो कोई बात कोनी थी, फिर मैं सोचा तू मेरी माँ की तरह का। तो तेरी माँ भी आ चली जागी, बस कलेश नहीं होना चाहिए। ना, वो तो मैं समझा दूंगा। हाँ, बस तो, न्यू तो चाहे तेरा बाबू भी आके चला जाओ, मन्ने उसमें भी कोई आट कोनी। पर मन्ने यो सांग पसंद कोनी, जो ये रोज की रोज लाग गए हैं डिस्टरबेंस करण, मन्ने ये चीज पसंद कोनी, या समझा दिए। ना, वो तो मैं पहले कह दूं बाबू नै अर माँ नै, जित हमको गेड़ा मारो, अर तो भी भाई अपना आराम से रहिए फिर। हाँ, our new भी है ना, दूर के अगर दूर दूर रहेंगे ना, तो रिश्तेदारी थोड़ी बनी रहेगी, घर परिवार का जो खून वाला जो रिश्ता है ना, वो बण्या रहेगा। लड़ाई ना माचेंगे, अच्छे भी लागेंगे, आड़े रोज बिड़दंग बाजणा। ओहो, खून का रिश्ता तो फिर भी रहा करे, जो लड़ाई माचे तो वो कदे ना टूट्या करे। तो मैं वा ए चीज कह रही हूँ, बस। दूर रहेंगे तो प्यार बण्या रहेगा। हाँ, और जे इस घर में रहे तो रोज खूंड बाजेंगे। वो इब तेरे ऊपर बात है, तू देख ले तन्ने के करणा है। ना, ना, खूंड कोनी बजाणे, अर तो बाड़ भली, दूर रह लेंगे। फिर मैं तो न्यू सोचूं थी, मका बेरा नी तीनों भाई इकट्ठे बुला रखे, के बात होगी इसी। तो कोई ना, मैं कह दूं बाबू ने, तो बाबू भाई तमे छां बणावण वाला जुगाड़ कर लो, और तेरे हिसाब तो बनवा लिए। हाँ। कदे बस न्यू कदे लैट्रिन आड़ै होनी चाहिए, रसोई आड़ै होनी चाहिए। ना, ना, जब रुपया मिलेगा तो अपने हिसाब से बनवाओगे। चलो। कह दिया ना बाबू ने? कहूँ बाबू ने। ठीक सै, चलो, पिंड छुट्या एड़े ते। ना, ना, इब तो कोई किम्मे कोनी कहता। मजाल है इनकी, मेरे आगे बोल जा। किसी बात करे माँ, अक्कल लाग रही है इनके। अरे इब तो हो गया ना, के नाम से, मौज हो जाएगी। तो पूरी बात सुनेगी जब तो बताऊंगी, मौज न्यू हो जाएगी। आगे इसके बाबू ने फैसला लिया सै, तीनों न्यारे न्यारे कर लियो अपने घरां ना, अपने ढोबरे धर लियो न्यारे न्यारे। म्हारला तो वो प्लाट तो दिया, म्हारता तो ना बण तो कोनी रहा। फिर रुपये भी तो देवे हैं। ए माँ, ठीक सै, घणा भी दिमाग ना लगाया करे। रुपये मिल जाएंगे तो अपने हिसाब तो बना लेंगे। दो आदमी हम, एक तू हो जाएगी, अर तन्ने मैं न्यू कहण ती फोन करूँ थी। इब अपना नया घर बन जाएगा ना, तो तू मेरे धोरे आ जाइए ना, गाम तो बाहर ही है। बेटी, भीतर ने बतला ले। हाँ, फिर तन्ने भी दिक्कत कोनी होवेगी आण जाण में। निशा। के है, तेरा दिक्कत हो रही है के? हे अड़ै। तन्ने नू दिखण लाग रहा, फोन पे बात करण लाग रही हूँ। बेटी, गाल में भुंडी लागे है, अड़ोसी पड़ोसी के कहेंगे? के कहेंगे अड़ोसी पड़ोसी? काम सै उनका तो भोंकण का, भोंकण दे। ये तू नई बहू सै, नया बालक नू खड़्या भुंडा लाग्या करे। मेरे तै ना यो ज्ञान मत ना देवे किम्मे कोनी, मेरी सासू हवा चै चै करे है, बेरा तो है तने। चै चै की के बात होई? आदत तै लाचार सै। ले। हाँ, बेरा मने। कोड आंगण रे, उड़े बतला ले तू। क्यों बतला लूं? अड़े खड़ी होकर बतलाऊंगी मैं तो। गाल में किम न्यारी ढाल का बतला फिर उड़े न्यारी ढाल का बतलाया जागा? आड़े गाल में आते जाते आदमी देखे। तो देखे जाण दे। देखे जाण दे फिर, आंख दे रखी है भगवान ने देखण खातर, देखेंगे। तू तो वे बड़ी बेशरम। और जब तन्ने शर्म आवे ना माँ, अपनी आंखें पर पट्टी बांध ले और चली जा भीतर। मैं तो अपनी बात पूरी करके ना फेर आऊंगी। मैं तो प्यार तै बात करण लाग रही हूँ और आप मेरे सिर पर चढ़ती आवे है। तो मन्ने कौन सा तेरे ईंट मार दी, मैं भी आराम ते बोली थी। ईंट मारण ते भी भुंडा काम कर दिया तन तो। हाँ, तो फिर क्यों खगे थी मेरी गेला? चल, चल। तेरा दिमाग खराब हो रहा के? नहीं, क्या बात का धक्का मारा तने? क्या तै? गाल में भुंडी नहीं लागती? क्या मैं भुंडी लागण लाग रही हूँ? बारणे आगे तो खड़ी थी। तेरे ती कई बार समझा ली, यो बतेरा बड्डा आंगन पड़्या है, नहीं तो छात पड़ी, उड़े जाके बतला ले। मेरा जड़े जी करेगा, मैं उड़े खड़ी होकर बात करूंगी, ठीक है? और मेरे ते कहने वाली तू है कौन है? मैं कुछ भी कोनी। ना, मेरे खातर कुछ भी कोनी। तू तो बहुत ओली बोल रहा है बे। बहुत ओली बोल रहा है, बुलवावे तू। असल में तेरी माँ सिखावे है, तो नहीं है। मैं लोग को मेरी माँ तो है ना किम्मे कहने की जरूरत कोनी। ना, आई बात समझ में? के कर देगी तू? के कर देगी? फिर पां पीटोगे तुम, फिर पां पकड़ते हम देखोगे। पिछली बार तो देख्या था ना तुमने। जब तो दोनों लोग लुगाई, ए माफ कर दिया हमने, माफ कर दिया हमने, आगे तै कोनी करां, आगे तै कोनी करां, फिर थारे वे ड्रामे चालू हो रहे हैं। इब ना बोले। के बोलूं? तू बोलण लाग रही है, तू बतेरी बोलण नै घर में। हाँ तो मैं बोलूंगी, अर मेरे हिसाब तै चालेगा। अर जै इब की बार जब हमने घणी एंटेन करी है ना, तो देख, सीधी सी बात है माँ, मैं सीधी मारूंगी थाने में फोन, और उड़े तै पुलिस आवेगी, तुमने ठा के ले जाओगी, और मैं सीधी कहूंगी कि मेरी गेला मारपीट करे हैं। फिर हांडे जाइयो उड़ै अपनी पहरेदारी करते, ठीक है? उड़ै दे लियो शिक्षा, किसने दोगे? तेरे मुंह में कौन से कागे ने मूत रख्या? तू घणी मत ना बोले, तेरे में मूत का जा रहा है? अपनी ना आवाज नीची कर ले। कोनी करती। अगर तुझे प्यार तै समझाया ना, इसका मतलब नू कोनी कि म्हारे पै चीखणा नहीं आंदा हो। घणी ना बहक। फालतू ना बोले, नहीं बीच में तै पाड़ के ना तन्ने इबी सुखा दूंगी उरे। लगा तू हाथ लगा, एक बार लगा, पाड़ के सुखावेगी या रहेगी धरती पे? रहने दे बेटी। रहेगी धरती पे, हैं? तू बेइज्जती करण लाग रही, के लागे है तेरी वा? मेरी लागे सासू रांड। के कहण लाग रही है तू? मेरे मारेगी? के करो तुम? माँ, पकड़ एक बार बहुत सुनती आई हूँ। ना क्यों जुलूस कड्डा हुआ तू, इतने दिन हो गए हैं। तन्ने छोड़ो, पहले तो चोंच बंद मार पैणे दे और। अगर तेरी आवाज निकल गई ना, तो तन्ने ना उरे धरती में गाड़ दूंगी मैं। आगी समझ में? आज तक तेरी सुणते आए, इसका मतलब नू कोनी तू सिर पर चढ़कर नाचेगी। अच्छा, मेरे हाथ खुल गए ना, तो मैं तुमने दोनों ने छोड़ूंगी। एक काम कर, तू अपने हाथ ही खोल। सपेलण जी, बड़ा जुलूस कड्डा होया तू साडा। डैण किसे थां दी। के कर लेगी तू? के कर लेगी? उस दिन प्यार तै समझाया था ना तुझे, मैंने कहा, यो अपना परिवार है, इसकी बेइज्जती ना करिए। बोल, हुण बोल। तू ना, सिमरन, छोड़ इसका हाथ। इब कर के करेगी तू? मैं आज तक चुप नू थी, मैंने कहा, छोड़, छोड़, मेरे अंदर गुस्सा था, लेकिन तू तो बिल्कुल सिर पर चढ़ के नाचण लागी, अपने आप ने बिल्कुल इस घर का डॉन समझ गई तू। अगर तन्ने कोई कुछ ना कहंदा है, बोल इब। ना बुला हुण माम्या नू, जद तो कहंदी सी रिपोर्ट कटा दूं, रिपोर्ट कटा दूं। अर ले, बुला तू थाने आला ने, हम दोनों है उरे, हम दोनों अपने ऊपर केस करवावेंगे। चल, करा के तू केस। हाँ, तो ये बुलाऊंगी अपनी माँ ने। इब भी बोलण लाग रही है, इब भी जुबान निकल रही है तेरी। कोई ना, कोई ना, बुलाण दे नू। क्या हो गया? मैंने सारे सबूत इकट्ठे कर रखे हैं। भाभी ने मेरे मारे हैं, अरे तो इस घर का नाश होवे होवे। भाभी, देख। आ जा। ना ठीक करया, एक दो और मार इसका। केड़ा नाश कराएंगी तू? और ले ले मेरी इसकी। तो मैं तो लूंगा, तू तेरे घर की मेरे ना लेता। लाला, चुप हो जा, बीबी कह रही मैं तने। ठीक है? पानी सिर तै ऊपर जा रहा है कती। क्या कर लगा तू? क्या कर लगा? बता। अगर तुझे बिल्कुल ही नरमाई तै लेण लाग रहा है, तो इसका मतलब तू सिर पर चढ़ के नाचेगा। इसका लोग है, गुलाम ना बने। तू है इस जोगा, समझ गया? अर वा गलत करे तो भी उसका साथ देने लग रहा है। ये तो दऊगा ना, एनू तो मसां लुगाई मिली है। हाँ, बेकार की देखा। अरे माँ बाप ने तो देख ले, उसकी माँ आ जा तो चल माँ, चल माते। या कौन है? इन्हें जन्म दिया या बावली है? हैं? इन्हें पाल पोस के तुझे इतना बड़ा करा, बावली है क्या? अरे तने वो काम कर दिया जो मन्ने कही तेरे तै? हाँ, मैं वीडियो बना रखी है दी। ले फोन दे मने। वीडियो? हाँ, के बात है? मार पुलिस ने फोन। कर के सिर्फ वीडियो बना रखी है तेरी। जेड़ा तू बार बार धमकियां दिंदी सी ना, असि सारे सबूत इकट्ठे कर रखे आ। फोन मार जल्दी ही, बुला। और बुला तेरी माँ ने भी। मेरा पट्टा है। मैं करूँ फिर फोन। करना है। ते कड्डो नू इस घर चो। मैं करूंगा फोन, बेशरम किते का। ते नाले एनू भी कड्डो। जा के के जा है? के जा? तुम जान दे, खुली जान दे। कोई ना दे। बाबू ने कर दी कार्रवाई उसकी भी। इसकी माँ भी आने लग रही है। मेरा पाट जमा राजी ना होगी। इसकी माँ कड़े है? यार, ये के बात हुई भाई? के कर रहे हो तुम? सारे क्यूकर इकट्ठे हो रहे हो? माँ। के बात? इन्हें सारा ना मारे मेरे। क्यों मारे ये? जे जुलूस कड्डोगे तो मारांगे असी। के जुलूस काढ दिया थारा? फोन दिया लाला। रुक जा, रुक जा, बोलो। दसांगे की जुलूस कड्डा है। रुक जा, तो बताओ मने। तैनू तो जिवें पता ही नहीं। हमको नहीं बतांदे। एक तो ना मौसी, नीची आवाज में बात करी, ठीक है? पहले जैसे हालात ना है। भाभी रुक जा तू, बताओ क्या करोगे? के करांगे? थाना में जाऊंगी। हाँ, फिर? फिर के? सारे जेल में पा मारोगे। तैनू जित्थे जाना तू उत्थे जा, चाहे तू डीसी कोले जा। एक बार या वीडियो देख, तेरी छोरी की थोड़ी देर पहले की है। अरे इसी वीडियो तो कई बना रखी इसकी भी। हम पागल कोनी। जिस दिन आगे तेरा ड्रामा करया था ना वो, उस दिन म्हारे सब की समझ में आ गई थी कि थम किमे भी कर सको हो। बता, ले। ये म्हारे दर सारे बेइज्जती करवा दिए। बेशरम है। कोनी, घर ना जाके जी फांसी दे दिए। अपनी ना अपनी गेल लेकर जा। ठीक है? लिकड़ जा इथों। या वीडियो में दिखा राखी। अर जिस दिन यो उपद्रव तमने रच्या था ना, आण के पुलिस ने बुला ल्यो। हमने उस अगले दिन कैमरे लवा लिए थे, देख। अर जखन दियो तो तने इतने बड्डे पर्दे के ऊपर भीतर चाल, एलईडी लाग रहा है 54 इंच का, उसमें देख लिए तेरी छोरी की सारी करतूत है, तने बेरा पट जाएगा। बुलाओ पुलिस ने, बुलाओ पुलिस ने, बुलाओगी के? बाबू। ये म्हारे धर्म के माँ बाबू है, अर या क्या कहवे है, गंजा बुड्ढी। क्या मतलब है इसका कहण का? क्यों हाथ जोड़ के क्यों खड़ी होगी? वोट मांग अपनी ना लेके चाल, मौसी बहुत हो ली तेरी इज्जत। ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਰੱਖ ਸਕਦੇ ਇਹੋ ਜੀ ਨੂੰ ਸਾਡੇ। तू भी अपनी बता दे, आड़े रहवेगा अक सुसराड़ जाएगा? ਇਹਨੂੰ ਵੀ ਭੇਜੋ ਨਾਲ ਹੀ, ਇਹਦਾ ਕਿਹੜਾ ਅਸੀਂ ਅਚਾਰ ਪਾਉਣਾ? ਤੇ ਉੱਥੇ ਰਹਿ ਲੂਗਾ ਘਰ ਜਮਾਈ ਬਣ ਕੇ, ਉੱਥੇ ਕਰੂਗਾ ਜਦੋਂ ਇਹਦੀ ਗੁਲਾਮੀ। ना भाभी, मन्ने माफ कर दो, मैं आड़े रह लूंगा। ਪਰੇ ਹਟ ਜਾ, ਹੁਣ ਤੈਨੂੰ ਭਾਬੀ ਦਿਖੀ। बाबू, तम तो माफ कर दो मन्ने। ਫਿੱਟੇ ਮੂੰਹ ਦਾ। पां पकड़न आ रहा हूँ। भाई, खड़ा हो पहले, ठीक सै। पां पकड़े ते के हो है? ਚਮਚਾ बाबू। ਨਾ ਹੋਵੇ ਕਿਸੇ ਥਾਂ ਦਾ। सब तै पहले इन्हें भेज आड़े तै। ਨਿਕਲੋ ਤੁਸੀਂ ਇੱਥੋਂ। चलो। अरे माँ, तू भूंडा मुंह ना कर, जाण दे। के फायदा है? कदे कदे सारा चाकी पिसवा देगी डाल की। सही कहे भाई यो छोरा। अर दूसरी बात, देखे भाई, भाई तक मैं सीख ले, जिसे भी थे, लेकिन ये घर के उलट कदे नहीं चाले। असल में भाई, सारी गलती उस बहू की भी नहीं सै, गलती औलाद की होया करे सै। इन बालकां की तरियां तू भी समझ जाए ना टाइम तै, तो आज के दिन यो दिन नहीं देखना पड़े। अर भाई, जो औलाद काम की हो ना, अर तब बहू हाथ तले की रहा करे सै। पहले तमने भी घाट निकाली दोनों ने, अर तेरे तो कहने ही के सै। अरे के बिहार कर लेगा, के यूपी कर लेगा, के राजस्थान कर लेगा, के हरियाणा कर लेगा। संस्कार मायने राखे सै। जै मर्द माणस किसे दूसरे देश में तै भी किसे जनानी ने ब्याह लिया होगा ना, और उसने ढंग तै रखेगा और घर चलाना उस मर्द माणस ने आता होगा, वा लुगाई काबू की रहेगी। और जब वो उसके पंजे दाबण लाग जाएगा, तो सिर के ऊपर कथक करेगी वा। देख लिया ना तुमने इस घर में, इस्से बात का उदाहरण सै यो। अरे बाबू, ये बात चली गई, उसका समझ में आओगी ना तो उल्टी आ जाएगी, अर नहीं तो वा बात यो लायक भी कोनी। ना भाई, पर लेणी भी कोनी इसको। भाई, तू कौन हो यो फैसला करणिया? यो मालिक सै ना। अरे मारता कोन्या निरभाग है, लठ खाण के तो तने काम कर राखे हैं, पर यो मालिक सै ना, यो मालिक बताओगा भाई, जो फैसला होगा वो वक्त बताओगा। बोल बाले चलो, अपना अपना काम कर लो। अगर बाबू उन्हां ने अपनी गलती दिखेगी तो लाणे में कोई हर्ज कोनी। ਬਾਕੀ ਮੈਂ ਤਾਂ ਇਹੀ ਕਹਿਨੀ ਆਂ, ਇੱਕ ਵਾਰ ਹੋਰ ਲਿਆਓ ਉਹਨੂੰ। ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਤਾਰੇ ਦਿਖਾਏ ਸੀ, ਹੁਣ ਸਿੱਧਾ ਚੰਦ ਦਿਖਾਊਗੀ। हैं? के कहे रजनिया? माँ, मैं भी झूठी हाँ बरा करदी, आधी तो मेरे भी समझ में कोनी आवती। ਭੈਣੇ, ਤੂੰ ਵੀ ਮਜ਼ਾਕ ਉਡਾਇਆ ਮੇਰਾ?